फरिया देश विदेश। अरे। कोई हाथी नो कोई मने राम जी वे तो। बतावा, बतावा, ओगड़वा। जीवा आजकल यूं बड़कराव कसेड़ी जरियो। हैं। अरे जाए तो मुजरो हाजे। अरे। एक कोई हाथी रो मने राम जी वे तो। बताओ। भाई कहता, और भाई कहता, मन में विचार कीधो। कीधो। माथा पाणी घणी आगे बंद करो कोनी वो। अरे। यो गां पे थोड़ी तो भाड़े। हाँ, भाड़े नहीं लादे हो। गेलो वियो बलजी, गेलिया कमा। हाँ, भाड़े वाला राम जी मिलेला कोई। नी हो, नी। जो थारे भगवान नो माननो वे, हैं? असा बुलावना वे, हैं? तो पुल री जरे प्यार में, अरे। ने पुल करने उतरो पार। पार। ने साहिबो आवेला पड़े द्वार। द्वार, द्वार। तो कहे करो भाई। अरे। घर माथे मेल तुलसी रो पान। पान। यो गायो गायो भाणे जी नाइट सड़ियो, यो भगवान मिले। यो राम जी नहीं मरे हो। घर ऊपर मेलो तुलसी रो पान। अरे। ये धन माया है तो कभी बात नहीं। बात लो। बांधो पंदरी माल धर्म री ध्वजा। अरे। ये पुंदरी जारे प्यार रे माई। भगवान आपो आप थारे द्वार। आवेला। बलजी ने एकदम ज्ञान दियो। दियो। बलजी पाछा आया। आया। सबने फिर सबने भवन में फरिया। अरे। कदे भगवान रो पतो नी लागो। नी लागो। नी लागो, टीली ने मारे पर मावड़ा रो कोड। कोड हूजे, हूजे देवा। अबे सीधा ही भटके ने पाछा आया। आया। बेटा कदे पतो लागो। अरे सा, अरे। तो को माँ। अरे। फरियो देश विदेश। जय हो। सबने खूब सबने भवन में फरियो। फरियो। चार खूब सबने भवन में फरियो, भगवान रो पतो नी लागो। तो जने बेटा गायो भेड़ो थोड़ी को बारे वपा लादे। हाँ, नी लादे हो। देख रे। अरे। आ कमाई है। अरे। अड़ा रो वरा इमरा भरिया धन माया रा। भरिया। आ कमाई थारी कोनी है। अरे। तू तो मारे बाको मारे पड़ने ऊंधा ही ऊंधा काम कीधा, हवो एक ही नी कीधो। नत की तो लड़ाई लाव तो। लावे। फसे पड़िया रे बेड़ा फोड़िया। फोड़िया। फसे भगवान रे दगे हम दियो। अरे। यो राम जी नी लादे। अरे सा। तो के बेटा घर माथे मेलो तुलसी रो। कौन? धन माया ने भी वोटो। वोटो। हाँ, साहिबो आवेला आपणे द्वार। द्वार, द्वार। तो के माजी। अरे। फसे कोई रीति करो। करो। तो के देख रे बेटा। जय हो। अपने आंगणे है जाग हाथ। हादरो। काशी में परा जाओ। जाओ। काशी में पंडित परा बुलाओ। अरे। जाग रो मुहूर्त वो भाळाओ। भाळाओ। ऐ जगन पो रसावत भगवान ने जरूर आवणो। पाणी, पाणी। ऐ तो काशी में जाए। जाए। यार काई हुक्म अपन ने हेलो मारे तो मैं कोई आगे बात तो। ले जो सिंगल। बोल ला ना तो। भाई, तू आ जावे नहीं रे। नासा वाला आवे।